बुद्ध धर्ममा त्रियान मध्येको एक श्रावक यान अर्थात् थेरवाद बुद्ध शासनमा अष्टमहाकुशल दानहरूमध्ये कठिन चिवरदानको महत्त्व सर्वाधिक रहेको छ। जसले आफ्नो जीवनमा भिक्षु सङ्घलाई कठिन चिवरदान गर्छ उसको पञ्च महापाप बाहेक अरू जानी नजानी भएको पाप मोक्ष भई पुण्य लाभ हुने विश्वास गरिन्छ। कठिन चिवरदान वर्षको एकपटक भिक्षुहरू 3 महिना वर्षाको समयमा वर्षावास बसी सम्पन्न गरेको उपलक्ष्यमा प्रत्येक बिहारमा दान दिइन्छ। चारुमती बुद्ध बिहारका प्रमुख श्रद्धेय भिक्षु तपस्वी धम्म महास्तवीर भन्ते कठिन चिवरदानलाई यसरी व्याख्या गर्नुहुन्छ। यो कठिन उत्सव अहिले हामी नेपालमा मात्रै होइन विश्वमै एउटा यो कठिन चिवर अत्यन्त महत्त्वपूर्ण श्रद्धा आस्था राखेर यो दान गर्ने एउटा कठिन चिवर वस्त्र हो। यो हिजो अस्ति आएको नियम होइन, दान होइन। यो बुद्धकालीनदेखि भगवान् बुद्धको पालादेखि नै यो चलिआएको यो दान हो। हामीले पढेको छु कि विशाखा महाउपासीको कथा, अनाथ पिण्डीको कथा, इन्द्रदेवको कथा, ब्रह्मदेवको कथा। यो कठिन दानलाई इन्द्रदेवले आएर पनि दान गरेको उल्लेख गरेको छ। त्यसकारणले विशाखाको त झन् त राम्रोसँग व्याख्या गरेको छ। त्यसकारण यसको कठिन दानको धेरै महत्त्व छ। धर्म भनेको चिज हामी अन्तर्मनदेखि आत्म गर्ने चिज यो धर्म हो। त्यसकारणले जुन धर्म मान्छेहरूले चाहिँ अन्तर्मनदेखि गर्छ त्यो व्यक्ति, त्यो परिवार, त्यो समाज, त्यो देश सधैँ शान्ति रहन्छ, दुःख कहिले हुँदैन। थेरवाद बुद्ध धर्म नेपालमा मात्र नभई अन्तर्राष्ट्रिय रूपमा प्रचार प्रसार गर्न उल्लेखनीय योगदान दिनुभएका भिक्षुहरूमध्ये एक श्रद्धेय भिक्षु तपस्वी धम्म महास्तवीर भन्तेले 3 महिना विनय अनुकूल वर्षावास बसी पूरा गर्नुभएको काठमाडौँ चावहिल स्थित चारुमती बुद्ध बिहारमा यस वर्ष कठिन चिवरदान गर्न दाता बन्ने सुअवसर प्राप्त गर्नुभएको छ। कमल केसरी तुलाधर सपरिवारलाई कठिन दान यार मत स्वरूपी रहेला बंगला अलि जी त अलि जी थन खाली दुर्गा सिलेखिया अलि जी ठ्याक्क मिले जो भन्ते फोन एनले खाली दुर्दै बिजा त बंगला अलि जी या थन पावे जो एकदम खुसी जुगा। कठिन चिवरदान कार्यक्रममा संघनायक भिक्षु बोधिसेन महास्तवीर भन्ते प्रमुख विभिन्न बिहारबाट आउनुभएका भिक्षुहरू, गुरुमाहरू तथा उपासक उपासिकाहरूको उपस्थिति रहेको थियो। कठिन उत्सवको दिन 2078 कार्तिक 12 गते शुक्रबारका दिन चारुमती बुद्ध बिहारमा कठिन दाता उपासक उपासिकाहरू बाजा गाजा सहित जम्मा भएका थिए। कठिन दाताहरू तथा उपासक उपासिकाहरूले कठिन चिवरलाई बुद्ध मूर्ति अष्टपरिष्कार सहित लामबद्ध भई शोभा यात्रा गरेर नगर परिक्रमा गरी बिहार पुर्याइएको थियो। त्यसपछि संघनायक भिक्षु श्रद्धेय बोधिसेन महास्तवीर भन्तेले उपासक उपासिकाहरूलाई पञ्चशील प्रदान गर्नुभएको थियो। बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संघं शरणं गच्छामि द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि
ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि ततियम्पि संघं शरणं गच्छामि शरणागमनं परिपूर्णं प्राणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादयामि अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादयामि कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादयामि मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादयामि सुरामेरय मज्जपमादत्थान वेरमणि सिक्खापदं समादयामि सील प्रदान पश्चात चारुमती बुद्ध विहारका प्रमुख श्रद्धेय तपस्वी धम्म महास्थवीर भन्ते प्रमुख उपस्थित सबैले सामूहिक बुद्ध पूजा गरेका थिए। नमो तस्स अठार्य पुगला मा संगस्स एत संगा अतीताच एत संगा अनागता पच्चुपन्ना जय संगा वंदा निशाबदम नति मे शरणं अन्यं संगो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु ते जय मंगलम् उत्तम येन वन्देयं संगं चातिविदुत्तमं संगेय खलितो दोष संग खमतु तं ममं संगं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन पुण्येन मेतेन च होतु मोक्षं फुफा मिलायाति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभावम् गन्धसंभारयुक्तेन धूपेन सुगन्धिनां पूजये पूजनीयानं पूजाभाजनमुत्तमं वन्दामि चेत्यं सब्बं सब्बठानि सुपतिष्ठितं शारीरिक धातु महाबोधिं बुद्धरूपं सकलं सदा कायेन वाचा चित्तेन प्रमादेन मया कृतम् अच्छयं खममि भन्ते भूरिपन्यो तथागत इमाय बुद्ध पूजाय यं पुण्यं पशुतं मया सब्बन्तं अनुमोदित्वा
बेपी तुट्टमानसां पुरे त्वा दानशीलादि सब्बापि दशपारमी पत्वायति चितं बोधिं फुसन्तु अमतं पदं इमाय धम्मानुधम्मपतिपत्या बुद्धं पूजयामि इमाय धम्मानुधम्मपतिपत्या धम्मं पूजयामि इमाय धम्मानुधम्मपतिपत्या संघं पूजयामि त्यसपछि अखिल नेपाल भिक्षु महासङ्घका महासचिव श्रद्धेय भिक्षु कौण्डन्य महास्थवीर भन्तेले कठिन चिवरदानको बारेमा धर्मदेशना दिनुभएको थियो। गथे वर्षावास चोनिबले गण वर्षावास चोनिगु ख उम भन्तेन इमस्मिङ बिहारे इमम ते मासङ वत्सङ उपेमि इद वत्सङ उपेमि दका जिथो सुङथो सोलायङ्क छगे थासे चोने दका छगु संकल्प सहित अधिष्ठान पूर्वक अनचोना विजय वो चोना विजयगु वो ई व्ययत छैसन स्वे उखसा शुरुआत है कट्टरता पूर्वक वर्षावास चोनेगु वो ई न्यागु ख खल वर्षावास या गुगु विधि विधान न्याय न्य गुबले जुजु बिम्बिसार नाप्लाई स्वयं जुजु बिम्बिसारन तक्कनन तथागत शास्त्र समक्ष अनुरोध या धैगु प्रसंग विनय सफुति उल्लेख जचौं छैसं खनी कि समकालीन कथा गुपी तीर्थंकर पी दो उमी पज्जू सनदका वर्षाथ इले छठा चोना धर्मैगु अभ्यास नान थ अनुयायी पिन त कघागु जक्क यत तर भगवान बुद्ध शिष्य पी वर्षात इलेन उखे ठुखे गनगन यहाँ उखे उखे ज्याचन ढका उख थैगु शिकायत वे ढुसेली भगवान बुद्ध थ शिष्य पिन्तन थो सोलायंक वर्षावास चोने निम्ति अनुजानामि भिक्खवे वत्सं उपगन्तुं अनुजानामि भिक्खवे वत्साने वत्सं उपगन्तुन्ति तका वर्षात इले सोलायंक वर्षावास चोनेगु निम्ति प्रज्ञप्त न बिजत अले तिनी छठा चोनेगु वो परंपरा सुरु जुलसा अझ शुरुआत है वर्षावास चुनी पी गणनन दातपिसम प्रार्थना येबले जिपी वर्षावास चुनचना वे मखु ढेउ थेउ कट्टर पन्न वला स्वयं विशाखा महा उपासिक थे जा मेसिन अनुरोध येबले थ छै त प्रवजित छक या मल ढका धाइबले तक तो वर्षावास इख जिपी वे फै मखु या फै मखु दैउ खवै तर भगवान बुद्ध वर्षावास नियम यतन समय सापेक्षित रूप गथे सप्ताहकरणको नियम वस्पलन देका विजय वो सप्ताहकरण नियम अंतर्गत गुब्ले भगवान बुद्धको शासने सँगै तडङ्गो समस्या वैगो सँगै गो चाहिँ भेद वैगो त्या थ धर्म मित्र पिन प्रति न अन उद्विग्न चित्त काधै मन शंका चने वो अवस्था गुकै त निराकरण या निम्ति वने जो मा अबुपी बिरामी जुल उमित नाप्ला वने निम्ति वने जो थेथेउ कथैगो लिपा सत्ताकरणको नियम न वल खसा सत्ताकरण जक मखु सत्ताकरण याना अन चोनले न हाक्न मेउ समस्या वै गुबले कि वर्षावास है स्यों शांत बिना वर्षावास टुटे फुटे जो सानन जू धैगो कथ गोवा ततडंगो गठे घना बस्ती बा घना जंगले वैपी ततडपी जीव जन्तु गो खतरा दो गो चाहिँ छिसा ढू भालू आदि त्यही खतरा दुडैउ खसा थौ जीवन रक्षा निम्ति वो वर्षावास चुन्छौँ था तोता उनीको अझौ प्रावधान नहोला नेउ तन्यु समस्या वसा वो तोता उनीको स्थिति वो दै वनम प्रावधान होला स्वयं भगवान बुद्ध झिन्निगु वर्षावास निम्ति वैरंजर का धैगु थासे वर्षावास निम्ति सुगुम दाताम प्रार्थना यावे धुंका लिपा लोमंका छोट
लोमंग छोट तर भगवान बुद्ध थ शिष्य पी सहित वेरंजा वना गो चाहिँ वर्षावास चो विजत उब्ले 16 अंक चप्पा चुंजग नया वर्षावास कटे न विजत धका उकथन उल्लेख ज्याचोंगो दु तासा थुकथ तिथि कथाइगो नियम उपनियम विधि विधान पूर्वक वर्षावास पुंकी वो वर्षावास पूर्णिमिका वसु पनाइका पश्चिमिका वसु पनाइका दकादो गथे छैसा असार पुनी दकादै असार पुनी न निशे उखन कति पुनी तक भन्ते पि वर्षावास या अधिष्ठान या नाम वर्षावास चोना विजय गुली गुली असार पुनी मोक्ष लच्छिलिपा जक द्वितीय वर्षावास चोने उदका पश्चिमिका वर्षावास चोना विजय तर पश्चिमिका वर्षावास चोना विजत दयु खसा ठुकथ कथिनानि संग छ प्राप्त जयु कथ कथिनोत्सव दास जयमको हेजा कठिनोत्सव याय निम्ति कठिन चीवर गो प्राप्त या गो विधि व्यवहार विधि कथा थन उल्लेख्यन्त कथा नापांगु वर्षावास यानी कि पूर्णिमिका वसु पनाइका फुवनेमा थन तपस्वी धम्म आउ सोन असार पुनी निशेंकया गो वर्षावास गो छौ अधिष्ठान याना यही न्याना विजत अले उखनु तिनी कति पुनी खुनु पवारणा दकाना यामा वो पवारण याबले वार्षिक शुद्धिकरण यागो कथा संगं भन्ते पवारेमि दिठे नवा सुते नवा परिसंकाय वा वदन्तमं आयस्मन्तो होला पसन्तो पटिकरिसामि दका उकथम वनेमा मति मति उक्तम वना गुलिनम थपिसा यानको दो बिदो गुके त करेक्सन या कथा बाचन क्षमा प्रार्थना या कथन चा मिखा खंगुजु चा न्यापनन तागुजु चा थत शंका उपशंका परिसंकित ज्याखंजु उक थैगु वो अवस्था वलना चोन दयु खसा क्षमा प्रार्थना या कथ आतकनम पवारणयगु ज्याखन हना चंगु दुसा पवारणा ल्यु तिनी अले बल्ल कठिनोत्सव यगु प्रावधान ह्याइगु ख कठिन चीवर दान यगु महिमा गाथा एत नेची के बोले ठौं तक्कन थासन थासे छवे जक वो उपदेश चाहे वो तुंडिल जातक त छैसा नेचिका को चाहे छैसा तिंस भद्र वर्गीय पिंत छैसा लुमंका को गुपी तिंस भद्र वर्गीय दका धै पि कौशल जुजिया मस्तख राजकुमार पि ख तर इमी मा धास अलग अलग पि ख उपी राजकुमार पिनिगो जीवन न गन्थालक ठके स्वफु दवैले दयो अवस्था आखिर इपिन लोभ दुपिए ख इपिन मोह दुपिए ख इमिकिन मान क्रोध आदि इत्यादि गुगु झिगु चित्तैगु विकार ख वो विकार मुक्त मजु निपि राजकुमार पि छख इपि चाहु वने दका तपक्क गो बनभोज वने गो प्रसंग दु बनभोज वबले सकले मिले यहाँ का निम्तिफु निम निम कपल्य रूपे खला गो चाहिँ नि वन्यु धका फुकङ खला बला जुल छम याका जुल सरले लुइकै निम्ति वो याका चानन छम पासा ठोला छन्त ठुली ढेबी कान्नु धका भनन यंकल वो पि सकले न्याइ फुकल पिकनिक वनले मिखा तिस्ना सुंग ध्यान जन्त पिकनिक वनी मखु पिकनिक वन त म्याहाल त वन्यु ख पिकनिक वन त न्याइ फुकी त वन्यु ख पिकनिक वन त नेउ तन्यु छुछुदुआ थठा पिनिगो आ उचित व्यवस्थापन कठन जी अझ राजकुमार पिनिगो जीवन शैली का दैगो झिथे जापि सर्वसाधारण कथन जी मको तर वे राजकुमार पि घुमिगो अन पिकनिक ला याउकै न्याइ राजकुमार पिनिगो जीवन शैली इमिस पुनिगो वस इमिस तीगो टिसा वस चान्चुन्यो झिमको होला मु टिसा तिना झझ धाक वपि तस्कन छापिया डेकोरेटेड जिया वपि उपि राजकुमार पि यही फुकल तर बिस्तार बिस्तार वनल ठोटवन याना भच्चा धाडाम बिस्तार सिसी हापिनन दट लिपा अनेक गोटुल अले वनम माल ठनम माल लोभ लाभ लाल छुएम मापि थे इपि न्हवल तर वो न्हवै धका गुबले न्यावै ला धका वो बगुला भगतन ध्यान या थे वो ध्यान यन चनी वो मेजु घुमसित कि ढेबफला हैतौ ख
वो ज्याजो जोचिका छन् त ठुल ढेबी छ जिम मेजो कठन छ अनुवादका बनायङको मक उइको मन धासा गन उइको मन धासा गुब्ले ठुपी ह्यावै कि अले झि छुमिके दुगो टिसा वसा जना कुइचा भाग दुइक बिसवने रका व मने तैत गुणं ख वन छु मती तल उक्तय जुल तिमी आट म पुर्याउँछु धाठे जुलगा उइट होला गोब्ले राजकुमार पि ह्यावै तुसेली व आजिगु राज चले जुइन रका अन गुल्न मुंगु टिसा वसा फुक्कङ घे सुनाम पोचिना कुइचा भाग जुइक बिसवने व अले तिनी गुब्ले न्यालन चाबले तिनी राजकुमार पिन्तन छुजुला वन माल थन माल फुक माल न्याउइबले छित छुनमा न्यासुले का न्याउ आसान जु उकठन झिसंका कने ठुल ढेबका रासा काना वन लौडै छिसं तर चा ढुंका होस दे ढुंका छिसं गन ठुल मछि बिफै दाइयो राजकुमार पिन्न अठे जुल होला आ वीकेनन टिसा मरो यान चोपी राजकुमार पिनी एक स्वल घुमेसित बनाहौ ख वो ढेबा या सम्झौता कथम बनाहै त मदासा अनुमरु पक्का ठोय अंकल जुई ठुइट आछिसन धोदुक वने माल उइ त मा वने माल दका माला वनी मा वनीगु इले वो टिसा वसा जना बिसुम व मेजत ढोडुके मफत छम सीमा कोए थगो दिनचर्या कथा गो चुनचना बिजाम वस्पोल तथागत शास्त्रै त ढोदुल नाप्ला त भगवान बुद्ध समक्ष उभि राजकुमार पिस मुंगु तिसा वस जना विश्वमा मेजो छम खलादका नेनिगु अवस्था भगवान बुद्ध उपि राजकुमार पिन्त तंकिङ मन्यथ ओ कुमारा कतमं नुखो तुम्हाकम वरम दका वस्पोला आज्ञा जुया बिजात एरेगो हे राजकुमार पि विश्वने धुंकल कुइचा भाग जुइको विश्वने धुंकल तर विश्वने धुंकुमा व मेजुया त माला चनेको उचित जुइला कि छिमसन थत थम मालेको भि थत थम मालेको भिला कि विश्वमेसित मालेको भिरका धासेले उपि राजकुमार पि आ एमित स्ट्राइक जुल झसंग वनै पि चुडाउ थो थत थम मालेको भिला कि विश्वमेसित मालेको भिदका धागो थो गुगु भगवान बुद्धको वचन उमीको जीवने छगु टर्निङ छगु नुगु गति उकेङ काल धर्मदेशना पश्चात कठिन चिवरदान भएको थियो। सङ्घनायक भिक्षु बोधिसेन महास्तवीर भन्तेले कठिन चिवर गाथा वाचन गर्न लगाएपछि कठिन दाता परिवारले भिक्षु सङ्घलाई कठिन चिवरदान दिनुभएको थियो। कठिन अत्थरितुङ इमं कठिन चिवरं भिक्षु सङ्घस्य देम कठिन अत्थरितुङ इमं कठिन चिवरं भिक्षु सङ्घस्य देम कठिन अत्थरितुङ इदं मे पुण्यं आशवक्षया वहं होतु इदं मे पुण्यं निब्बानस्य पत्सयो होतु इदं मे पुण्यं सभ्ये सत्ता सुखिता भवन्तु। कठिन दान देउटा बुद्धि जमे दगले पाला दान खला के चाहिँ जितन सारी अछि या इच्छा दिया जिन्छ दान ख कठिन चिवरदान पश्चात पुनः एकपटक श्रद्धेय बोधिसेन महास्तवीर भन्तेले अष्टपरिष्कार गाथा वाचन गर्न लगाएपछि उपासक उपासिकाहरूले भिक्षु सङ्घलाई अष्टपरिष्कार दान दिएका थिए। इमं स अर्थ परिष्कारं भिक्षु सङ्घस्य देम इमं
स अर्थ परिखारं भिक्खु संघस्स देम इमं स अर्थ परिखारं भिक्खु संघस्स देम इदं मे पुण्यं आसवक्खया वहं होतो इदं मे पुण्यं निब्बानस्य पत्सयो होतो इदं मे पुण्यं सभ्ये सत्ता सुखिता भवन्तु। त्यसपछि कथिन दाताले कार्यक्रमका प्रमुख अतिथि प्रदेश नम्बर 3 का सभासद शोभा साक्यलाई सम्मान गरेको थियो। त्यसै गरी चारुमती बुद्ध विहारका प्रमुख श्रद्धेय तपस्वी धम्म महास्थवीर भन्तेले कथिन दाता कमल केशरी तुलाधरलाई सम्मान स्वरूप बुद्ध चैत्य प्रदान गर्नुभएको थियो। त्यसपछि भिक्षु तथा गुरुमाहरू लगायत उपस्थित सबैले पुण्यानुमोदन गरेका थिए। पुण्य सम्पदं सभ्ये देवा अनुमोदन्तु सर्व सम्पत्ति सिद्धिया एतावता सम्मेहि सम्पदं पुण्य सम्पदं सभ्ये सत्ता अनुमोदन्तु सर्व सम्पत्ति सिद्धिया एतावता सम्मेहि सम्पदं पुण्य सम्पदं सभ्ये भूता अनुमोदन्तु सर्व सम्पत्ति सिद्धिया। पुण्यानुमोदन पछि उपासक उपासिकाहरूले भिक्षु तथा गुरुमाहरूलाई दान प्रदान गरी कार्यक्रम समापन गरियो।